अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम वहम विसविसा ऐं हकीकतुनि सां गॾु मां आहियां नौमिता गुल। नाज़रीन, इन प्रोग्राम में असां मुख़्तलिफ़ मौज़ुअनि ते ॻाल्हाईंदा आहियूं। उहे मौज़ू जेके असांजे मुआशरे में घटि आहिनि, पर इन मौज़ुअनि ते घटि ॻाल्हाइण सबबु आम माण्हू हक़ीक़त खां परे आहिनि। अॼु असां जंहिं मौज़ू ते ॻाल्हाईंदासीं उहो आहे फ़ोबिया। फ़ोबिया छा आहे? फ़ोबिया मतिलबु ख़ौफ़। हाणे फ़ोबिया ऐं आम ख़ौफ़ में कहिड़ो फ़र्क़ु आहे, इहो ॼाणणु ज़रूरी आहे। आम ख़ौफ़ जेकॾहिं थिए थो उहो कंहिं ख़तरे जे सबबु थिए थो जेको तव्हांजे साम्हूं मौजूदु आहे ऐं तव्हां उनखे उन ई हालत में ॾिसो था त जीअं उहो तव्हां ॾांहुं वधी रहियो आहे। पर फ़ोबिया में ईअं नाहे थींदो। फ़ोबिया में या त ख़ौफ़ वारो ख़तरो मौजूदु नाहे हूंदो, या जेकॾहिं मौजूदु बि हूंदो आहे तव्हां इन ख़ौफ़ जी शिदत खे दिमाग़ ते तमामु घणो सवार करे छॾींदा आहियो। फ़ोबिया जा केतिरा क़िस्म आहिनि, फ़ोबिया किन किन माण्हुनि खे थी सघे थो ऐं इन मां छुटकारो कीअं मुमकिन आहे, इहो सभु ॼाणण लाइ ॾिसूं था ही वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भली कार। मां आहियां असां गॾु नौमिता गुल ऐं हिन वक़्तु मूंखे वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे डॉक्टर इनायत मक्सी साहब। अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब। वालेकुम सलाम। डॉक्टर साहब कहिड़ा हाल आहिनि? ठीकु आहियो? महिरबानी आहे जी। डॉक्टर साहब, अॼु असांजो टॉपिक जेको आहे उहो आहे फ़ोबिया। आम असां फिल्मुनि में बि ॿुधो आहे ऐं मतिलबु इन जो ॿियो को मूंखे ऑल्टरनेट लफ़्ज़ न मिलियो, इन करे मां बि फ़ोबिया ई इस्तेमालु कयो आहे। फ़ोबिया आहे छा? लफ़्ज़ फ़ोबिया असल में फ़ोबस मां निकितल आहे ऐं इहो यूनानी लफ़्ज़ आहे, ग्रीक ॿोलीअ जो लफ़्ज़ आहे ऐं उन्हीअ जी माना आहे ओचितो, अजायो ऐं शदीद ख़ौफ़ जो हमिलो। हाणे ठीकु। इहो ख़ौफ़ आहे उहो अक़ली तौर ते छो थो थिए, जंहिं माण्हू खे थिए थो उहो तव्हांखे ॿुधाए न सघंदो त हुनखे छो थो थिए, पर हुनखे थिए। मिसाल, असां वटि आम तौर ते औरतूं किरड़ीअ खां डिॼंदियूं आहिनि। छो डिॼंदियूं आहिनि? सभ खां वॾो जेको फ़ोबिया वारो ख़ौफ़ आहे, फ़ोबिक जेको एंज़ाइटी आहे या ख़ौफ़ फ़ोबिया वारो आहे, उहो नांग सां लागू आहे इंसान में। इन ठीकु। अक्सरियत इंसाननि जी नांग खां ख़ौफ़ में मुब्तला हूंदी आहे, जॾहिं त हक़ीक़त इहा आहे त तमामु थोरा नांग ख़ौफ़नाक या ख़तरनाक आहिनि। ॿिया घणा जेके आहिनि से उहे बेज़रर, कोई बि नुक़सानु पहुचाईंदड़ न आहिनि। ऐं हिकिड़ो असांजो पैदाइशी ख़ौफ़ आहे जेको असां जनम सां गॾु आणियूं था, उहो आहे ऊचाईअ खां हेठाईअ में किरण जो ख़ौफ़। ठीकु। इहो पैदाइशी आहे, इहो इंसानी दिमाग़ में इनबिल्ट आहे, ॼमण सां ई ॿारु खणी अचे थो इंसान जो ॿारु। त फ़ोबिया हिकिड़ी अहिड़ी हालत आहे जॾहिं कंहिं बि माण्हूअ खे कंहिं बि शइ, सूरत हाल या हालत खां एॾो ख़ौफ़ थिए जो हू उन्हीअ में उन्ही ख़ौफ़ खे बर्दाश्त ई न करे सघे। मिसाल, हिकिड़ो कमिरो आहे, उन्हीअ में तव्हां 24 ई कलाक ईंदा वेंदा आहियो, घर जो हिसो आहे, पर जेकॾहिं उते ऊंदहि हुजे ऐं अव्हांखे ऊंदहि जी खां फ़ोबिया हुजे, ख़ौफ़ हुजे, त अव्हां उते वञण खां नाबरी वारे बीहंदव। ॿार खे हिकिड़ो ख़ौफ़ थींदो आहे पीउ माउ खां धार थियण जो ख़ौफ़, सेपरेशन एंज़ाइटी, ऐं पोइ उहा फ़ोबिया जी शिकिल अख़्तियार करे वेंदी आहे। उहो ॿारु माउ पीउ जेकॾहिं ॿाहिरि बि वञनि त हुनखे चुंबड़ी पवंदो ऐं रड़ियूं पियो कंदो, लेथड़ंदो पियो त तव्हां न वञो, मतां मां मरी वञा। ठीकु। उहे नंढड़ा नंढड़ा मंज़र आहिनि जेके फ़ोबिया खे ईअं वसफ़त ॾियनि था त फ़ोबिया हिकिड़ो अहिड़ो ख़ौफ़ आहे जंहिंजो को सबबु कोन्हे, जंहिंजो मक़बूलियत उन में का बि कोन्हे, पर इहो ख़ौफ़ थिए थो, तमामु घणनि माण्हुनि खे थिए थो ऐं तमामु घणनि हालतुनि, शयुनि या सूरत हाल खां थी सघे थो।
फोबिया ठीकु इहा ई आहे। ठीकु डॉक्टर साहब फोबिया जीअं तव्हां ॿुधायो त शदीद ख़ौफ़ वारी हालत खे चइजे थो त फोबिया ऐं ख़ौफ़ में छा फ़र्क़ु आहे? इहो जेको ख़ौफ़ जो लफ़्ज़ आहे इहो ऐं जेका फोबिया आहे इन ॿिन्ही में बुनियादी फ़र्क़ु तमामु थोरा आहिनि। उहे जेके बि ॾिसण ॿुधण वारा आहिनि उन्हनि खे ऐं ख़ासि तौर ते उस्तादनि खे ऐं ॿारनि जे पीउ माउ खे ऐं उन्हनि नौजवाननि खे जेके सुभाणे अहिड़ी ज़िंदगी में वञी रहिया आहिनि जेके ख़ासि तौर ते टिनि प्रोफेशन्स में आहिनि, मेडिकल वारा, डॉक्टर्स जेके थींदा, जर्नलिस्ट जेके आहिनि ऐं जेके सोशियोलॉजी में आहिनि, उन्हनि खे इहे सम्झी छॾणु खपे त हिकिड़ो आम ख़ौफ़ ऐं जेका फोबिया वारो ख़ौफ़ आहे उन ॿिन्ही में छा फ़र्क़ु आहे। हीउ जेको ख़ौफ़ आहे इहो इंसानी जज़्बो आहे, इहो असांजे हिफ़ाज़त जो, असांखे महफ़ूज़ रखण जो लाज़मी जुज़ आहे दिमाग़ जो। ठीकु हिकिड़ी अहिड़ी कैफ़ियत आहे जेका असांखे ख़तरे वारी हालत में झेड़े या विढ़ण या वरी भॼी वञण लाइ तयारु रखे थी। ख़ौफ़ हिकिड़ी फितरी हालत आहे जॾहिं ख़तरो दरपेश आहे, जॾहिं अहिड़ी सूरत हाल दरपेश आहे जॾहिं जान बचाइण ज़रूरी आहे त उहा अक़ली तौर ते साम्हूं कुझु मौजूदु आहे। मिसाल ओचितो तव्हांजे साम्हूं शींहुं अचे थो वञे त तव्हांखे बंदोबस्तु करणो पवंदो त तव्हां कीअं मुंहुं ॾींदव या कीअं भॼंदव, या भॼी वञो या विढ़ो या वरी बेहोश थी किरी पओ। हाणे इहो ख़ौफ़ फितरी ख़ौफ़ आहे, इहो असांजे नर्वस सिस्टम में, असांजे असाबी सिरिश्ते में, असांजे सॼे जिस्म में, असांजे वजूद में शामिल आहे। इहो असांजी हिफ़ाज़त करण लाइ आहे। पर जेको फोबिया आहे उहा ईअं न आहे। फोबिया जो हुजणु असां लाइ ज़रूरी न आहे, असांजो बचाव नथी करे उहा। असांखे अञा उबतो ज़िंदगीअ जूं जेके रोज़मरह जूं जेके असां जूं मसरूफ़ियात आहिनि, जेको ज़िंदगीअ जो रोज़मरह जो मशग़लो ऐं मज़ा आहिनि, असांखे उन्हनि खां महरूम करे छॾे थी। फोबिया असांखे ज़िंदगी गुज़ारण में रुकावट बणिजे थी। ख़ौफ़ पंहिंजे मामूली हालत में असांखे होशियार रखे थो। जॾहिं थोरो वधे थो त असां फुर्त ऐं चुस्त थियूं था मुक़ाबले करण लाइ, पर जे शिदत अख़्तियार करे वञे त असां या त भॼी वेंदासीं, या त विढ़ी पवंदासीं, या त किरी पवंदासीं। फोबिया में इहे टई सूरतूं न थींदियूं। फोबिया में हीअं थींदो त ओचितो एॾो ख़ौफ़ थींदो, एॾी वॾी शिदत सां थींदो जो हवास विञाइजी वेंदा, अकुल कमु करणु छॾे ॾींदो ऐं वात थी वेंदो, दिलि जो दहको तमामु घणो तेज़ थी वेंदो, अखियूं खुली ईंदियूं ऐं माण्हू जो जेको साह खणण जो सिरिश्तो आहे उहो तेज़ थी वेंदो, ब्लड प्रेशर वधी वेंदो, मुश्कूं सभु जेके आहिनि से जिस्म जूं जेके आहिनि उहे सख़्तु थी वेंदियूं। ॼण त माण्हू झेड़े में आहे पर हूंदो कुझु बि कोन जंहिंसां झेड़ो कजे। तंहिंजे करे जेका फोबिया आहे उहा इंसान जी नॉर्मल हालत नाहे। इंसानी नफ़्सियात या इंसानी वजूद या इंसान जे समाजी ज़िंदगीअ जी नॉर्मल हालत फोबिया नाहे, पर ख़ौफ़ इंसानी जिस्म, इंसानी नफ़्सियात ऐं समाजी वजूद जो लाज़मी जुज़ आहे। इहे ॿई फ़र्क़ आहिनि। ठीकु डॉक्टर साहब, फोबिया जा केतिरा क़िस्म थी सघनि था? जेतिरा बि दुनिया में शयुनि जा नाला आहिनि ओतिरियूं फोबियाज़ थी सघनि थियूं। जेतिरियूं बि हालतूं आहिनि ऐं सूरत हालूं आहिनि उन ओतिरा नाला। मिसाल तौरु मां तव्हांखे ॿुधाए आयुसि त सभ खां वधीक इंसान खे जेका फोबिया आहे उहा नांग खां आहे। ॿिए नंबर ते जेका फोबिया आहे उहा ऊचाईअ खां हेठाईअ में किरण जी आहे, गहराई जेका हुजे थी, ऊचाइनि जो ख़ौफ़। टीयों जेको ख़ौफ़ आहे उहो ऊंदहि जो ख़ौफ़ आहे। ऐं पोइ बंदि जॻहुनि जो ख़ौफ़ आहे। मिसाल हिकिड़ी लिफ्ट आहे या एलिवेटर, उहो बंदि थी वञे इन्ही जो ख़ौफ़। कंहिं बि गाॾी में माण्हू बंदि हुजे उन्ही जो ख़ौफ़। जहाज़ बंदि थिए थो, उॾामे थो, उॾामण जो ख़ौफ़। ऐं सभ खां जेके ॾुखिया ख़ौफ़ आहिनि
जेके रोज़मर्रा जी ज़िंदगी में ॾाढो तंग कंदड़ हूंदा आहिनि। मिसाल ॿिलीअ जो ख़ौफ़, तमामु घणियूं ॿिलियूं चौधारी मौजूदु। कुते जो ख़ौफ़ त कुतो खाई विझंदो। यानी एसिताईं बि इहो ख़ौफ़ थी सघे थो जो कुतो रुॻी खिटीअ मां गुज़री वियो, अव्हां उन खां 5 फुट परे हुआ, त बि तव्हांखे ख़ौफ़ वराए वञे त तव्हांखे रेबीज़ थी पवंदी। हाणे रेबीज़ ईअं थी नथी सघे, पर केतिरा ई माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जिन खे इहो थी पवंदो आहे त हीउ पिण सां हीअं थी वियो। अच्छा, इन्ही जाइ ते हिकिड़ो ॿियो ख़ौफ़ आहे जेको ॾाढो हैरान कुन आहे, सिज जी रोशनीअ जो ख़ौफ़, ठीकु, जीतनि जो ख़ौफ़, ऐं उन्ही खां पोइ आवाज़ के मख़सूस थियनि था उन्हनि जो ख़ौफ़। हिकिड़ी सूरत हाल थिए थी जंहिंखे सभ खां वधीक यूनानिन मशहूरु कयो अॼु खां 3000 अॻु में, अगारोफोबिया, मार्केट ठीकु, प्लेस जो ख़ौफ़, बाज़ार में घणनि माण्हुनि जे विच में हुजण जो ख़ौफ़, स्टेज फ्राइट, स्टेज ते बीही ॻाल्हाइण जो ख़ौफ़, जंहिं जाइ ते तव्हां वेठा आहियो, माइक लॻल आहे, साम्हूं कैमरा आहे, इहो ख़ौफ़। फोबिया जेका आहे उहा अहिड़ी हिकिड़ी हालत आहे जेका रोज़मर्रा जी ज़िंदगी में दरपेश या साम्हूं या असांजे इस्तेमाल जी शयुनि खां, हालतुनि खां ऐं सूरत हाल खां थिए थी, ऐं उहा ग़ैर माक़ूल हुजे थी, ऐं न हुजे त उहा ज़िंदगी सुखी करे थी, पर जे हुजे त मुसीबत बणिजी वञे थी। ऐं ख़ौफ़ जा या फोबिया जा जेके क़िस्म आहिनि उहे जेका मां ॻणाए वियुसि, हक़ीक़त इहा आहे त इन्हनि जी लिस्ट 100 में आहे। ठीकु, यानी को 10 20 30 खणाए वञा त कुझु बि न थींदो, 100 में आहे। कंहिं माण्हू खे केतिरा ई पेशेंट्स मूं पाण पंहिंजी ज़िंदगी में ॾिठा आहिनि, उन्हनि खे गरम पाणी में हथ विझण खां ख़ौफ़ थींदो आहे। अहिड़ी गर्मी आहे, हिकिड़ा पेशेंट्स उहे आहिनि जेके इन्ही हालत में थधो पाणी पीअनि कोन था, थधे पाणी सां हथ मुंहुं कोन था धोअनि, जेको नलके मां अचे थो ताज़ो पाणी, मोटर जो पाणी ताज़ो आहे, उन्ही में बि हू हथ विझी हथ मुंहुं न धोअंदा ऐं चवंदा त न साईं थधे पाणी सां त मूंखे हीअं थी वियो आहे। त इहो जेका लिस्ट आहे, तव्हां नाला खणंदा वञो, को न को इंसान अहिड़ो हूंदो जंहिंखे उन खां ख़ौफ़ थींदो, वेंदे पाणी खां बि। डॉक्टर साहब, छा ईअं चई सघिजे थो त दुनिया जो हर माण्हू कंहिं न कंहिं फोबिया जो शिकार आहे? ऐं इहो बि प्लीज़ एड कंदा त फोबिया जे मर्ज़ जी जेकी तशख़ीस आहे उहा कॾहिं थी हुई? ॾिसो, हर माण्हू फोबिया जो शिकार आहे त ईअं कोन्हे, तमामु ठीकु, थोरो तइदाद आहे, ऐं उन में बि औरतुनि जो तइदादु घणो आहे, मर्दनि जो तइदादु। अञा बि मां चवां त इन्ही में मेल जो तइदादु या नर जो तइदादु घटि आहे ऐं मादीअ जो तइदादु वधीक आहे। मां इन खे ईअं इन जे करे नर ऐं मादी में विराइणु चाहियां थो जो मुंहिंजो पंहिंजो जेको मुशाहिदो, जेतिरी मुंहिंजी ॼाण आहे, उन मूजिबि असल में इहो ख़ौफ़ जेका फोबिक एंज़ाइटी चऊं था, उहा असां में पंहिंजे जानवर वारी सिरिश्त मां आई आहे। मिसाल, भोले लाइ नांग ॾाढी ड्रिॼारींदड़ शइ आहे। भोलो कंहिं बि शइ खां न ड्रिॼंदो, पर नांग खे ॾिसी जेका हालत हुनजी थींदी आहे उहा ॿुधाइण जहिड़ी कोन्हे। कॾहिं बि तव्हां नेशनल जियोग्राफिक जी फिल्म खणी ॾिसो, तव्हां हैरान थींदो त हिनखे थियो छा। ईअं ई ख़ौफ़ फोबिया जी जेका हालत आहे उहा विराहे सघिजे थी त उहा नरनि में घटि ऐं मादियुनि में वधीक थिए थी, इंसान तोड़े जानवर में, ऐं उहा हर हिक खे थिए थी, ईअं न आहे। हर हिकु माण्हू खे नथी थिए। हिकु वॾे तइदाद खे, यानी तक़रीबन 29% माण्हुनि खे ज़िंदगी में कॾहिं न कॾहिं फोबिया थिए थी, सवा मां 29 माण्हुनि खे, ऐं हर वक़्तु तक़रीबन 6 खां 7% खे हूंदी ई हूंदी आहे। ठीकु, सम्झी इहो छॾणु खपे, जी फोबिया जी, क़ाबिले इलाज आहे, फोबिया क़ाबिले इलाज आहे, 100% माण्हू ठीकु थी वेंदा आहिनि, ऐं इहो अहिड़ो मर्ज़ न आहे जेको अॼोके दौर में इंसान खे अहिड़ी तकलीफ़ पहुचाए जो हो पंहिंजे ज़िंदगीअ जे मसरूफ़ियतुनि, मशग़लनि ऐं मज़नि खां महिरूम थिए। फोबिया कॾहिं खां तशख़ीस थियण लॻी त मूं अॻु में ई ॿुधायो त फोब लफ़्ज़ जेको आहे उहो यूनानिन जो आहे, ऐं इहा जेका ताज आहे या इहो जेको क्रेडिट आहे उहो वञणु खपे हिपोक्रेटीज़ ऐं गैलिन ॾांहुं, जेके ॿई यूनानी डॉक्टर्स या तिब जा उस्ताद हुआ। उन्हनि ई इन खे तशख़ीस कयो हो ऐं उन्हनि ई इन जो नालो इहो रखियो। हालांकि फोब जेको आहे उहो दरअसल उन्हनि जी देवता हुई, ख़ौफ़ जी, ऐं वॾे ॾमर ऐं कहर जी देवता हुई। जी, ठीकु। डॉक्टर साहब, जीअं तव्हां ॿुधायो त फोबिया हिकु शदीद ख़ौफ़ वारी हालत खे चइजे थो,
फोबिया मुतासिर मरीज़नि जी जेकी हालत आहे जॾहिं उहे ख़ौफ़ में वठिजी वञनि था त उहा हालत उन्हनि जी छा हूंदी आहे? इते मां अव्हां खां थोरो टाइम वठंदुसि। मां टई शयूं गॾु बयानु करणु चाहियां थो त जीअं आम माण्हू खे सम्झ में अची वञे। जी ज़िंदगीअ जो लाज़मी फितरी हिसो जेको ख़ौफ़ आहे या ख़ौफ़ जो जेको अहसासु या जज़्बो आहे उहो असांजी हिफ़ाज़त लाइ आहे। हम्म, उन्ही खे असांजो जिस्म चंद सेकेंड्स खां चंद मिंट हलाए सघे थो सिर्फ़ु। मिसाल तव्हां नांग ॾिठो या नांग मारे विझो या नांग खां भॼी वञो, हम्म, ऊंदहि खां तव्हां थियो था ख़ौफ़ थो थिए, ऊंदहि खां निकिरी वञो या ऊंदहि खे रोशनी में बदिलाए छॾियो या सोचे वठो त भई ऊंदहि आहे, का ॻाल्हि कोन्हे, एतिरो ई थींदो। हाणे इहा लम्हाती हालत आहे ऐं उन्ही सां इंसान या त मुंहुं ॾिए थो या त उन्ही खां भॼी वञे हम्म, या उन्ही खां टारे थो पाण खे ख़ौफ़ खां। हाणे ॿी जेका सूरत हाल इन में अचे थी उहा थोरी ॾुखी आहे, उहा आहे पैनिक। इन्ही फोबिया ऐं फियर जे विच ते हिकिड़ी जॻह आहे जंहिंखे चऊं था पैनिक अटैक या पैनिक डिसऑर्डर। पैनिक असल में वरी हिकिड़ी ॿी देवता जो नालो आहे पैन जो, जेको बि यूनानी हुयो ऐं इहे असांखे 3000 सालनि खां उतां ई ही लफ़्ज़ मिलनि था। पैन असल में हिकिड़े अहिड़े किरदार जो नालो आहे जेको ओचितो ई ओचितो ज़ाहिर जी थिए बिना ॿुधाइण जे इंसान खे या जानवरनि खे ड्रिॼारे छॾे, उन्हनि में त्राह पिकिड़े छॾे। हम्म, जेके बि ॾिसंदड़ ऐं ॿुधंदड़ ऐं तव्हां पाण जिन बि अव्हां ॾिठो आहे त ॿकरियुनि जो धण, रिढियुनि जो धण या मेंहियुनि जो वॻु या उठनि जो जेको वॻु आहे उहे ओचितो ई ओचितो उन्हनि में त्राह पइजी वेंदो आहे ऐं हेॾे होॾे भॼणु शुरू कंदा आहिनि बिल्कुलु पंहिंजे बिल्कुलु लेखे सबबु पवंदो आहे। ईअं ई इंसान सां बि थींदो आहे ऐं इंसान सां ईअं छो थो थिए उन जा बुनियादी तौर ते सम्झो थो वञे त 4 वॾा सबब आहिनि। हम्म, हिकु जेनेटिक्स में आहे, जीनियाती तौर ते असांखे पैनिक थी सघे थी, ओचितो पंहिंजे लेखे ख़ौफ़ ऐं त्राह अची सघे थो बिना कंहिं सबब जे। ठीकु ॿियो थी सघे थो त असां उन्ही माहौल में नंढा थी वॾा थिया आहियूं जंहिंमें असांखे ख़ौफ़ ॾियारियो वेंदो हो। कंहिं ज़माने में माऊं ॿारनि खे चवंदियूं ॿाहिरि न वञ, मतां राति जी माउ खणी वञे। हाणे हम्म, राति खे माउ थींदी आहे ख़बर न आहे, बाक़ी पीउ उन जो ॾींहुं आहे। ठीकु सो इहे जेके शयूं हुयूं या घर में जेका तरबियत ख़ौफ़ ॾियारण वारी जेकॾहिं थिए, त्राह ॾियण वारी थिए ऐं ॿार खे हिसाए जेकॾहिं पंहिंजे डिसिप्लिन या कंट्रोल में करण वारो माहौल हुजे त उन्हीअ खे पैनिक वधीक थिए। ठीकु हाणे उहो पैनिक वारो थोरे ई टाइम में फोबिया जो शिकार थी सघे थो। मिसाल, अव्हांखे कॾहिं बि हथ तव्हांजा आला हुआ, हम्म, पेर बि तव्हां चपल जेका हुई उहा तव्हां पेर धोई निकिता वॉशरूम खां ऐं इतफ़ाक़ सां तव्हां को बि बटण मथे कयो बिजलीअ जो घर में या हेठि कयो, हाणे पेर बि आला हुआ, हथ बि आलो हो त उते तव्हांखे करंट अची वियो। इहो करंट सिर्फ़ु एतिरो आहे त तव्हांजे सॼे जिस्म में लहर हिकिड़ी डोड़ी वेंदी, पर उहा ख़ौफ़ ज़रूरु ॾियारींदी। हम्म, पर जे उन में रुॻी किरी पिया, थोरी देरि लाइ बेहोश थिया, त उन खां पोइ हिकिड़ी ख़तरनाक जेको माहौल शुरू थी सघे थो, हालत शुरू थी सघे थी, उहा इहा आहे त पोइ तव्हां कॾहिं बि कंहिं बटण खे हथ न हणो हम्म, ठीकु ऐं इहो सम्झो बटण खे ॾिसण सां ई तव्हां ते ख़ौफ़ तारी थी वञे त मूंखे बिजली वठी छॾियो। हाणे इहो आहे पंहिंजे तजुर्बे मां सिखणु। कॾहिं कॾहिं इहो इनडायरेक्ट लर्निंग बि थींदी आहे ॿिए कंहिंखे ॾिसणु। कंहिं माण्हू पंहिंजे अॻियां हादसो ॾिठो, को माण्हू एक्सीडेंट में मरी पियो, हुन ड्राइविंग छॾे ॾिनी, न बाबा मां ड्राइविंग न कंदुसि। लखें गाॾियूं हलंदियूं वतन, हम्म, करोड़े माण्हू ड्राइविंग कनि, मां न कंदुसि, छो मां हीउ ॾिठो न, मां मूंखां बि थी वेंदी, मां रस्ते ते न निकिरंदुसि, मतां मां मरी पवां। हम्म, इहा जेका कंडीशन आहे जेनेटिक थी वई, लर्निंग सां ॿई लर्निंग थी, ऑब्जर्वेंट लर्निंग या वरी जेका आहे इनडायरेक्टली प्रैक्टिकल लर्निंग जेका आहे उहा थी, ऐं जेको पोइ वरी माहौल आहे, ऐं माहौल में ॿ शयूं जेके टे आहिनि उहे सभिनी खे सम्झी छॾणु खपनि। हाणे 5 ॾींहं अॻु में हिकिड़ो वाक़ियो थियो हैदराबाद में, हम्म, हिकिड़े होटल ते छेड़ो थियो ऐं उन में हिकिड़ो माण्हू उन जेको आहे मरी पियो। ठीकु इहो 2 माण्हू हुआ जिन जो झेड़ो थियो, या 6 माण्हू हुआ या 10 माण्हू, केतिरा बि हुआ, पर झेड़ो थियो। हम्म, उन्ही खां पोइ जेका माण्हुनि खे ख़ौफ़ वारी सूरत हाल आहे, जेका केतिरनि, ऐं मूं पाण इन विच में 2-3 माण्हू ॾिठा आहिनि जेके ओचितो फोबिक कंडीशन में हलिया विया आहिनि। हम्म,
उहा इहा आहे त भाई पोइ हिकिड़े मख़सूस शिकिल शबीह कपिड़े लटे या हिकिड़े ख़ासि नस्ल वारे माण्हू खे ॾिसण सां ई फोबिया जो पैनिक जो अटैक थी वञे, पोइ माण्हू फोबिक थिए, बाबा मां ॿाहिरि न निकिरंदुमि, मां कराची में आहियां त मां ॿाहिरि न निकिरंदुमि, मां सोराब ॻोठ में आहियां त मां न निकिरंदुमि, मां हैदराबाद में आहियां त मां फलाणो आहियां, मां ॿाहिरि न निकिरंदुमि। इहा शइ इन्ही तरह सां बि समाजी तौर ते हिकिड़े वॾे अलमीअ जो शिकार बणाए थी छॾे, जॾहिं असांजो यूट्यूबर, असांजो सोशल जेको आहे एक्टिविस्ट, सोशल मीडिया एक्टिविस्ट जेके ठकाव छॾे थो कहिड़े बि तरफ़ खां हुजे, कहिड़ी बि धुर जे तरफ़ां हुजे, इहा शइ बि वॾो किरदारु अदा करे थी समाजी तौर ते ख़ौफ़ जेको फैलाईंदो, उहो बि माण्हुनि में फोबिक एंज़ाइटी वधाईंदो, माण्हू फोबिया जो शिकार थींदा ऐं हिक ॿिए खां नफ़रतूं कंदा ऐं हिक ॿिए खां ख़ौफ़ ठाहींदा ऐं पोइ कॾहिं ओचितो हमलावर बि थी वेंदा हिक ॿिए। जी डॉक्टर साहब, कहिड़ी उम्र में फोबिया जो मर्ज़ थी सघे थो ऐं पूरी दुनिया में फोबिया मुतासिर मरीज़नि जो तादाद केतिरो थी सघे थो अंदाज़न? मूं अॻ में ई अर्ज़ु कयो त दुनिया में जेके बि अंग अखर आहिनि उन्ही मूजिबि थुल्हे लेखे 100 मां 29 सैकड़ो माण्हुनि खे इहा फोबिया कंहिं न कंहिं वक़्तु कंहिं बि क़िस्म जी का न का फोबिया ज़िंदगी में थींदी आहे। ऐं जॾहिं हिन वक़्त जी मिसाल तौरु असां दुनिया सॼी में हिक वक़्तु ई असां 5 मिंटनि में रिसर्च करे वठूं, को तरीक़ो अहिड़ो हुजे त तक़रीबन 6 खां 7 सैकड़ो माण्हुनि खे इहा तकलीफ़ हूंदी ऐं 7 मर्दनि ते पंहिंजो 7 औरतुनि ते हिक मर्द खे हूंदी। उमिरि जे हवाले सां इहो चई सघिजे थो त सभ खां वधीक जेका हसास उमिरि आहे उहा आहे 4 खां 5 साल खां वठी वेंदे 17-18 सालनि जी। हसास तरीन जेको एज गैप आहे, उमिरि जेको विंडो आहे या उमिरि जो जेको हिसो आहे, उहो शुरू थिए थो 4-5 सालनि खां वठी वेंदे तक़रीबन 18 सालनि ताईं। इन्ही विच में फोबिया तमामु घणी थिए थी, छो त इन्ही ई दौर में माण्हू जो किरदारु, माण्हू जी ज़हनी ऐं नफ़्सियाती नशोनुमा थिए थी ऐं माण्हू जी शख़्सियत थिए, त उते ई माण्हू जा जेके ख़ौफ़ आहिनि उहे ख़तम बि थियनि था, पर उहे वधी फोबिया जी शिकिल बि अख़्तियार करे सघनि था जेकॾहिं माहौल उनखे अहिड़ो मुनासिब न मिले त। तंहिंजे करे इहो उमिरि जो हिसो आहे जंहिंमें इहे सभ वधीक थियनि थियूं। डॉक्टर साहब, फोबिया जे मर्ज़ जो इलाज छा आहे? छा मेडिसिन वसीले इलाज करणो पवंदो आहे या इन लाइ ॿी का टेक्निक इस्तेमालु थिए थी? ॾिसो, सभ खां वधीक जेका फोबिया जो जेको इलाज आहे उहो त हिन वक़्तु सॼी दुनिया में एक्सपोजर थेरेपी आहे, बिहेवियरल थेरेपी आहे, माना माण्हुनि जे रवैये खे तब्दील करण जी ज़रूरत आहे। आहिस्ते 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 उनजो रवैयो, मिसाल कंहिं माण्हूअ खे ॿाहिरि निकिरण खां ख़ौफ़ थिए त तव्हां पहिरियों उन खे सिर्फ़ु दर ताईं वठी वञो, पोइ तव्हां उनखे दर ते ई बीठल रखो, पोइ तव्हां दर खां 2 कदम ॿाहिरि वठी वञो, पोइ 10 कदम ॿाहिरि वठी वञो, ईअं आहिस्ते आहिस्ते करे स्कूल ताईं वठी वञो, बाज़ार ताईं वठी वञो या पार्क ताईं वठी वञो, त इहो एक्सपोजर थींदो, इहो आहिस्ते आहिस्ते कदम ब कदम तब्दीली आहे। इहो असल में हुन जे रवैये खे तब्दील करणो आहे, हुन जे दिमाग़ खे सेखारणो आहे त ख़ौफ़ जी का बि सूरत-हाल कोन्हे का, इहो अजायो आहे, ग़ैर माक़ूल आहे, को बि ॿाहिरि अहिड़ो सबबु मौजूदु कोन्हे जंहिंखां डिॼिजे। साॻी सूरत-हाल जानवरनि खां ख़ौफ़ जी आहे, कुते, ॿिली या नांग या ॿिए कंहिं बि जानवर। इन्हीअ में सभ खां पहिरियों जेको आहे उहा बिहेवियर थेरेपी आहे, त रवैयो तब्दील कयो। ॿिए नंबर ते जेका इन्ही में अचे थी उहा इहा आहे, किन किन में इम्प्लोजन बि कबो आहे, पर इम्प्लोजन हाणे असां कयूं कोन था, ओचितो ई ओचितो उन सूरत-हाल में विझी छॾियो। इहो कुझु माण्हू बर्दाश्त करे वेंदा, कुझु न बि कंदा ऐं बेहोश थी वेंदा, पोइ उन्हनि जा मालिक वरी बरड़ाट करणु शुरू कंदा त बाबा हे छा करे छॾियो। इहा शइ असल में फोबिया जो इलाज नफ़्सियाती तौर ते तरबियत सां आहे ऐं उन जी रविश मटाइण सां आहे। दवाउनि जो किरदारु इन में तमामु घटि आहे। ठीकु जी, वॾी महिरबानी अव्हांजी डॉक्टर इनायत मक्सी, तव्हां असांखे टाइम ॾिनो।
नाज़रीन, अॼोको प्रोग्राम इते ई पुॼाणी ते पहुतो। फोबिया जे हवाले सां असां ॼाण हासिल कईसीं डॉक्टर इनायत मक्सी साहब सां। हिन वक़्तु प्रोग्राम वहम विसविसा ऐं हक़ीक़तनि जो वक़्तु जेको आहे उहो पूरो थियो आहे। नौमिता गुल खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।